देखबे दे ओकर के फिर आई रिश्तेदार आ गेले मेहमान आ गइल। नमस्कार नमस्कार। आओ क्या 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 बैठा जा। दोबारा पर से भागावत हां हम लोग के घर आ जाता है तने खसवावत दबा सुरतिया हे सारे ते नहीं रे ते सुरती बाप से मांग के खइबे का हो जाए द बाप सारे ते नहीं बाप से सुरती मांग के खइबे त का हो जाई। एक तो तोरा में टेंशन में तोरा के देख के केतन ते कर उठा हो गइली तोरा के देख त हमरा एकदम मन त करते काम कली तो हम का करी में पर्दार के देखो चढ़ गो हिता होता सब ख दे रहता हमरा सीना पे चढ़ गो कोदो दे रहता तोरा खातिर केतना हम क्रीम ना खत्म कर दनी कि ते गोर और हो जो तो हम का कर सकनी हम करिए मन क्या कर सकनी हम का करतनी अने सर उतने तार बियाह नहीं खो सुरती खइबो ओसे बियाह कर जता दारू पिएबो एम हमार दोस्त बा करिया गन त एमे तहार गलती बा। तोरा कितना क्रीम में खिलिया गो लिया के गोर और जो बियाह हो जा देखबे हमने के पर्दार बना सो जा रसगुल्ला रोज चापता है रोज मेहमान आवत रहे सो हैं हमरा सीना पे चढ़ के कोदो डरता रहे सो एमे हमार कौन गलती बा। हमार कौन गलती बा रे एक महीना पर न होई बे त करिए ना कोई नहरी में जाके नहा तड़ी सारे तोरा पीछे कहता ना हम क्रीम ना खत्म कर दनी रे होकनी के पर्दारन के त देख ओकरे के दुआरे पर लाइन लागल बियाह करे खातिर इतना दौड़त है सो आ तोरा के देखते भाग जाले सो का हम कहीं 5-6 गो तोरे चलते बियाह ओकनी के काट देले बनी हम चुपे चुपे आ फिर से बियाह काटब ले आ हम सोच रे तोरे ओकनी से पहले तोर बियाह करे कि लंगड़ो मिल जाई तनहरो मिल जाई कंडेरो मिल जाई हम तोर बियाह कर देती हम लगा अंदर से बियाह करावे हीरोइन से बियाह करे हीरोइन से बियाह करी अरे तोरा से करिका मिल जाए तो ओकरा से तोर बियाह करा देती जो हट जो नहा के आओ सारे तन बाल बढ़ा ले तन सेंट वेंट मार के तन कोई लगाओ तन झाड़ झूर के जा तनी सरौ लोग के जल हमर लइका के बियाह नहीं तो ले लोग के बियाह नहीं होखे दे करा जा बियाह देखत क्या करत रह जा पहले हमर लइका के बियाह होई तबे किनो हमर पर्दारी में किनो के बियाह होई हम पतो ही लेके आए हैं परेशान बढ़ जाए ये बियाह काटे तनी के आ में कोई दिक्कत ना भइल नहीं कौन दिक्कत ना भइल सब बढ़िया बा ना हां सब ठीक ठाक बाटे। और का हाल चल बा ठीक बस सब नाश्ता पानी तो हो गइल बाबू को बुलावल जाओ ठीक बा बोला बुलावल जाए अब अगला कार्यक्रम देखल जा। प्रणाम प्रणाम बैठो बाबू बैठो पसंद बाड़े कोनो बात नहीं के लइका ठीक बा हां एकदम फिट बाटे चलिए ठीक है बा। तब शादी कबले करे के बा 1 महीना के अंदर कल वहीं के छुट्टी बहुत कम मिलल बा। अच्छा हां सर्विस में वाले का हाँ। तब तो बहुत बढ़िया बाटे प्राइवेट है हां प्राइवेट है हाँ। ये प्राइवेट है बात तो ठीक है सरकारी नौकरी बड़ा मुश्किल हो गई बाटे तो ठीक बात तब का करे भाई 1 महीना में हो जाओ तो आप लोग भी चल के देख लीजा और बाद वो दिन पंडित जी को बुला के पोती पतरा आई और लिख पढ़ के दिन तारीख डला जा ठीक है बा बी नहीं हो जाए हाँ हो जाओ आप तैयार बा ना 1 महीना में हो जाए अरे तैयारी बा आदमी हो जाई करे के बटले बा आ 10 रुपया कर्जा कबो होला हाँ वो तो शादी ब्याह तो में शादी ब्याह में बाकी जन होई तन जे ऊ तो वही जब फरिया लियल जाई लेन देन के बात वो बिना नहीं बिगड़ी। ठीक बा अरे दुनिया के रीति रिवाज देखले बनी वही हिसाब से चले कहो ए लेन देन कोनो बात नहीं कि 1 महीना में शादी हो जाओ। ठीक बा बहुत बढ़िया बा ठीक बात चले का रुको मर्दी का भाई बताओ ए त एगो बात रहल ह का बात बा हो आइल नहीं का रिश्तेदारी खातिर हां आय नहीं हो गल तो तोरा बा हो गइल त तारा बा कोनो बात जननी ह ओकरा बारे में कुछ हो ना बात तो इतना जानी एंगा जाके तय कलनी ह महाराज तो हमनी का जानी जाई सब चीज बे महाराज ओकरा के समय में तो 50 गो रिश्तेदार गइल बने सो वापस काहे दादा ये तरह के बात के तरह बात सुनिए हम बताओ तनी हां उनके लइका एगो लइकनी के लेके भाग रहल ह अच्छा आ थाना पुलिस केस फौजदारी सब भइल बा यार तो बड़ा गलत जगह पहुंच गई हम और लइकनी आवे के तैयारी भी है आ वही से 1 महीना में ही हां फिट कर लेना कि जल्दी कर लेम भाजा मार लेम हां आ लइकवा आवारा खनिया घुमेला हां हां तब का हो ऐसा तरह बात हां सुनता नहीं बड़ा गलत जगह होनी फंस गई तब तो कोई भी शादी भी तय कर जाता अगल बगल से पूछ लिया हम पड़ोसिया आई ए तो उया तरह बतियाओ लोग बुझेबे ना करे के तरह कोनो दिक्कत अरे बा बड़ी सफाई बतियाले सकनी के हां त मान तने केहू से पहले पूछ लिया जरा अगल बगल हां हम दिन रात हम रहत हम नहीं जाना माने जे लोगे बा उ तो सब बात जानता है लेकिन अब हमनी के मालिक काफी दूर के बन जा हमनी के रिश्ता जोड़ल में तो हमनी का जानते यही बात वे बतिया अब तो अभी का ना आपके मुंह से सुनता नहीं बात का हम जान गए नहीं अब तो अब जानकारी हो गई तो अब ना शादी के चक्कर में पड़ी आदमी हां अब सोच ले बाप चलते हैं तो वजह से घर से कुछ फोन करी ले हम कुछ तो बताइबे करो बोले हां ठीक बा हमारा के मत बता के नहीं महाराज आपका नहीं बताओ जाइए आप तो बड़ा बढ़िया एक कहनी कि ये चीज ये बता दे नहीं ना तो हमने तो शादी कर लेते हैं बाद में बड़ा पछताए पड़ी बहुत पछताए पड़ी हमरो लइका बा आ कोई त फोटो त बड़ी सुंदर बा देखी ना जा
अरे सरकारी तो बहुत बढ़िया बा लड़का है, इतना खूबसूरत बा लड़का। अभी वो कार करी हाथ जोड़ता नहीं, अब कितनो नीमन होके चाहे खराब होके अब ये एरिया में हमनी के ना आम जा बे महाराज बय महाराज का रस्ता छोड़ी चल जा। सोचलिए कि अपन लड़का के टाका भिड़ा दी बियाह हो जाओ का, लेकिन सरवा हमरो से कट गई तो ए लाड़ से ना बियाह हुई, लेकिन इनको तो ना होके दे।